नमस्कार। रउआ देख रहल बानी नारायणी न्यूज। रउआ साथे हम बानी संदीप त्रिपाठी। साहेबगंज बाजार के बैद्यनाथपुर रोड में 40 साल के डांस शिक्षक दिलीप कुमार के लाश फंदा से लटकल मिलल। उ पूर्वी चंपारण के जगीराहा निवासी शिवशंकर शाह के बेटा रहस। घटना के जानकारी होत उहाँ ग्रामीण लोग के भीड़ जुट गईल। सूचना पर थानाध्यक्ष सुनील कुमार, दारोगा नीतीश कुमार आ दारोगा कुणाल कुमार घटनास्थल पर पहुंचलन। ओकरा बाद एफएसएल के टीम के बुलावल गईल। रउआ के बता दी त मृतक दिलीप साहेबगंज में डांस क्लास चलावत रहस। उहवे थानाध्यक्ष सुनील कुमार बतौलन कि एफएसएल के टीम जांच कर रहल बा। ओकरा बाद 100 के पोस्टमार्टम खातिर एसकेएमसीएच मुजफ्फरपुर भेजल जाई। रउआ सभे नारायणी न्यूज के लाइक करी, सब्सक्राइब करी।